कम्प्युटर शिकगो। वा। दुई दुई चलारो भेल की। बरे मनक्या सारू वो गणपती, पोथी वाळो सारू हमार गणपती, आणि छिचाबर सारू हाई गणपती। जरूर। असो काळ अंधारो। हा। एकळाच तिन्ही वाढ। हा, कारण जेर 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 चालचे। का? वा। काळ अंधारो, बुद्धीरो अंधारो। हा। दिवो लगा ज्ञानेरो, मन दे दसारो। कारण ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा। लावा। शिक्षण, शिक्षण म्हणजे काई साधो छे चा? चौथी शिकमेलो जन मन कच, तारी वळख घणीच कती लागच काई देगी नी। हा। मन आतरा भलो शिकन मारो मेळो कोनी बेसरो। 5-6 महिना शाळा शिकाय, स्वभाव असो रे नंतर कुण खाड शाळा पासे मनक्या। आणि परवडी बी नी ह्या शाळा। हा। काई परवडच? मास्तरेन रेन रेन कतरी पगार छ? हा? 30, 40, 30, 40, 50. 30, 40. संस्था पर री नी, संस्था काई खरो रे? हा। तम देखो न दररोज 7, 8, 7, 8, 7, 8। भागवत रे तो दररोज 15, 15 बी चले जाव छे एखाद वेळा। अरे वा। हासी स्वरूप कोनी केरो। हा। पुन्हा दोई येरो छे नी, संसार बी येरो, भजन बी येरो। परमार्थ येरो। ई छोरा ढोलकी वजाव छे, हा। तबला वजाव छे, पकवाद वजाव छे, बुडी गायन करच, म कीर्तन करू छु। तिन्ही मा बेटा खान पुन्हा घरीवाळी स्वरूप बांधन झल्ले जाव छे। वा। मास्तर के काई बांधन दच? काई दे? हायनु कमाव, हासे सारू कोनी केरो, महाभारतेर श्लोक छ। जे कन सुखी रे, अर्थागमो नित्यमारोगिता च प्रिये च भार्या प्रियवादिनी च वश्यस्य पुत्रो अर्थकारी विद्या षड्जीव लोकस्य सुखानि राजन्। हाई भागवत, हाई पुराण, हाई पोथी येर सारू सांभाळायच, कमी सांभाळायच, छो वात तरी शिकायच आहे। वा। अर्थागमो, दररोज 10 रुपया तरी कमायरो। अरे वा। दररोज व्यायाम करो, प्राणायाम करो, बॉडी रखाडो। हा, काई छिचा पर छ, मोठा तम देखो, हा, 50-60 रांग तरी गप गप दिसारो छो। अरे वा। आणि छिचा पर हायनु सके सके, पुडे खो, गोवा खो। व्यायाम करेनी, मोबाईल देखू करच, 12 वाजे तो हासे सारू कोनी केरो। हा। Life is a game, play it, life is a song. भजन, पोथी येर सारूच रे। अरे हम पुढे गेरे, हमारो काई सोनो चांदी कोनी आलो, शंकर महाराजेर काई कोनी आलो, महाराजेर काई कोनी, मारो काई कोनी आलो रे, आब काई आलो भ्यापड़ो। हा। मग कतराई शिकत लगाय तो म्हणजे दबाय दम फुटन मर जाईन। अरे। ई छोरा पोलिसेम धास सकच नी, हा, ई मार बेटी धास सकच नी, ई मार बेटा धास सकच नी, आज तमने गरज छ नी। जरूर। भजने माईती शिकेर छ, हा। सांभळी रे एगो कोनी। भजने माईती, पोथी माईती, सेवा भाया निस्ता महाराज कोनी येतो, सेवा भाया महाराज येतो, सेवा भाया संत येतो, सेवा भाया योद्धा येतो, वीर येतो, सेवा भाया व्यापारी येतो। वा। हा, आपल्याला तो लाज सुटच। हा। कशेरी लाज सुटच? बेस घर, बेस। लोक धन धन बिगारी काम कर रे, मिस्त्री काम कर रे। वा रे वा। हा, करताणी काळा अंधारो, बुद्धीर अंधारो, हाई गणपती छ। हा, गणपती कोणसो गणेर किंमत छ। तमने पोथीम सांभळ्यो होतो। कार्तिक स्वामीर अन गणपतीर दोईर केला वाया करे, नारद केला वो सगाई लाय छु, वाया करे, पण दोई बी लार लागे, बा मन बी करे छ वाया। हा। गणपती केला कार्तिक केला बा मन बी करे छ वाया। अरे वो केला तमने दोई करे, पण छोरी एक छ नी। छोरी एक छ। एक छ, कर्या काय? हा। जणू केला देखो बेटा, वाया करेच पण छोरी एक छ। जो ये पृथ्वीन प्रदक्षिणा घालन अंगारी आहे, वोरो वाया अंगारी। जल्दी लागे। आणि जेरो प्रदक्षिणा लार रेगी वर देख्या पछ अंगेर सा। वा। जमतो। अभी कार्तिक स्वामी मोरे भरकन वडगो। हा। आणि गणपती के लागो आवडी भली ढेरी, बारक्यासो कुटर, कराकिक मारन करा दबाव, वर पर दिठो। आणि उ के लागो बाप आकाशेपेक्षा उंच छ, याडी पृथ्वीपेक्षा व्यापक छ। अरे वा। वतच पूजा करनाको, येडो घालन बेसगो। आणि ही आयो पछ 7-8 वर्षेर नंतर। कोण? 7-8 वर्षेर नंतर कार्तिक स्वामी आयो। आणि केला बा, मार वाया करनी। उ केला बेटा, वात चलेगी। काय हो? हळद ही फिटगी के लागो, छिचापर बी येगे। हासे सारू कोनी केरो। हा। ये वात हासेरी छी चा, हसा खेळा पण शिस्त पाळा। अरे वा। Stand up. हा, शाळा शिक, कुबे सुनो। हा, थोडंसं को पेशंट। उगी रात भर हमार रात भरो भजन करेन काई चो, काई मेळ लागे नी, लगा दिने मुकाबला, वन उगाळी दच, वन उगाळी दच, तमार पदरेम काई पडोच को। 30, 30, 40, 40 हजार रुपया माफी मागन बोलू छु म, तमार भाई नहीं हूँ, बेटा नहीं हूँ, तमार पदरेम काई वात पडीच को। अरे वा। मार भेन सदरीच, मार बेटी सदरीच, एखाद छोरा सदरोच। हा, हा। हा? कारण महाराज, आछे भजन सांभळा। हा, कारण मनक्या केरी सांभळणू न, अन केरी काई खाणू न, केरी काई कती बी खाल दे, पेट बिगड जावच, अन केरी काई सांभळ दे तो घर फुट जावच। मग कोनी केरो, हमार शंकर क्या केला। घर फुट जावच। आपण सांभळेती फुटेनी। भाई भाई लढाई करन खाते ते। हा। हा, पण जरसे काय आवगो, ये काय आवगी भारेरी। अरे वा। काई कोनी रे, एक जाग। कधी जाया पुनान खाया। मरमत। काई काम करन का, काई कोनी करे। कधी जाया का, भुकेती मरिया। मार बापे सामती लावचू। परभाती छोरा। ए, उठ नी छोरा। उठो छूनी बजा। उठो छूनी बजा। हा। अरे, उठ नी रे गोबर। हा, समजो रातवाळा पेपर फुटगो। अरे वा। केरी काई सांभळो मत आछे मनक्यार। हरिदासा मुखे हरी कथा सरवण। वक्ता, वक्ता हरिदास रेल चावच। वा। उच्चारण करेवाळा चावच। करताणी केच, असो जर रो, मार दृष्टांत ध्यान रखाडो, भीमा, गंगू छ काई, चव्हाण। गांगू, गंगू करना कोस, एक काना देन चावच। हा, इंदू सामती 21 रुपया, नंतर शोभाबाई भीमा चव्हाण 21 रुपया, अरविंद रावसाहेब चव्हाण 11 रुपया आणि पिंकीच काई? प्रवीण। हा, उ न आणि क एक जागा जेवच, येरो क येवच। युवराज चव्हाण, इंदू सामती 11 रुपया। उ काई करो, मन थोडासा वाचतोय नी, बस हे एकळाच केलो बादे। हा? हा, उ काई वच माई माई अडचण आवच। उ मार सासू एकळा हायनूच किदी, 15 दन जगळून बसार मिली, सप्ताह करन आयन म लेन गो। आणि ई छोरा ज 1.5 वर्ष रो र, लेन गो, भेन सासू पिसा देरच मामी हो, याडी हो, दे देऊ जमाईन। घर दे देऊ। एसटी लागेर वेळा आणि मार सासू पिवशी खोळेर वेळा। आम्हाला चिठी लागली। एसटी चढेर छ आणि मार सासू हेल्प करले। तांडरो तो कती हिंडच। गोभासो छोराच। काई गोभासो ठीक आहे। छ काई असो दखाडो कोई नमुना। वर बराबर भडकन दखाडो, वर बराबर वजन दखाडो। हा, गोभासो छोराच। समाळ तीजो, तांडरो कती हिंड। तम बोलो मत राव। तम काई करो, एका डायरी लेन हिंडो, दी चार मनक्या हिंडो। काई एक हात जोडन मापर आतरीच कृपा करो। हा। हा, थोडा माईकचा आवाज वाढवा म्हणा, बाहेर ऐकू येईना। बाई रोई रोई अन हायनो पिवशी कर, शिकड काई, काई, काई छे रे। रोई रोई, रो, रो। पण मजा कोनी, मन लागी लालच। एकळा गाडी सामू देखो, एकळा पिवशी सामू देखो। एकळा गाडी सामू देखो, एकळा पिवशी सामू। लय झालं, थोडं कमी करा। शेवटी चार गाडी होगी। मन बी हायनो कार्यक्रमेन जायर। मन बी रोड होगी, मकला मामी काई दे, दे दो। जाय दो। बेन चार गाडी हुकान केरी बापेर सोगन खान कुचू कतरा पिसा दिनी है? कतरा देन जास खरो को, वो तेरे हाते नानी। 400-500 रुपया दे। मग कला 500 होगी तो की। 1.5 रुपया गाडी निघतात, छोरा चॉकलेट लेला गेला। म्हणजे 11 रुपया देतानी भजन बंद मत करो, येरो अर्थ आहे म्हणजे। अरे वा। हा, म्हणजे काय व्हायचं? हा। आपण सुज्ञ मनख्याचं भजनेर लिंक तुट जावचे। अरे वा। खपा खप सोयी ती देव, दे ते तरी काय व्हायचं? हा, देते रे की आतोरच। आणि लेते रे तो आतोरच। हम लेते राजा। गरज आहेस तो। तम छोडो जो कोण ये मेळ लागे ती। पाकिटेम काही जो कोण म मेळ लागे तुनी। मारो कसे ढाकण रे काढू। वा। घर जर चले गो, तो मार घरेवाळा मेळ लागे ती। आणि ऊ हात मारी की ये छिचा पर बोडी मेळ लागे ती। जागेर जग लेते रे, तो जातो रचन देते रे तो। आतो हासे सारू कोनी केरो। हस्तो पवित्रो यदि दान पुण्यम पाद पवित्रो यदि तीर्थयात्रा। मग गण केरतो, मग गणपती र। कारण थोडंसं भजन बोले आलो, पण एक एक point two point Pathan केलो। हा। Point two point. ही छिचापरू मेमरी हानु चालेल साहेब केंचा वा, काहीतरी वात कळी। हा, गणपती म्हणजे तमारा हमार गण छे। जसो कार्तिक स्वामी आणि ये एक छोरीन दी छोरा एकळा देखे ना होगे। आणू न पण काही करीचे, आप छोरी छे नी। हा, हमारे एवढी, एवढी फोन करे, छ काही देखो नी। हा, ओवडी दे रे पण दे रे ढेर 3 लाख करगे, कोई कोण 3 लाख करगे। दी छोरा देखेन आवगे, दोईन दिवडी बसार दिनी, वाक्य सांभळो। दोईन बी छोरी पसंत आवगी। पण वरे में दोई चीजा पर दी कलरेर र। एक र हमार तिनीरो भाई। तिनीरो भाई म्हणजे पक्के कलरेरो। हमने काळो गाडा बांधेर काम छे। काळो भुर्र हमार नाही। आणि एक र ये छोरा नाही गोरो पान। पछ वर भोजाई नणदेन विचारी, बाई, तू तो दोईन पसंत छी, पण तोन कुणसो पसंत छ? खरो को छिचापरो काई की? वो काई केला? मन गोरो पसंत छ। गोरो चावच। जन वर भोजाई केला, थांब नणंद बाई, तू केरीची गोरो चावच, पण गोरो दसरा वेगो की साटान जावच। यार, गोरो सरतान दसरा वेगो की जावच। अन ऊ कला काळो, काळो दररोज 10,000 लावच। ऊ के लाग, गोरो साटान जावच, काळो 10 लावच, मन आप काळो जावच। अरे वा। बे किये कोनी, बेटी तमार छ, बेटी मार छ। जरूर। काळे गोरेप किंमत किदी, एक वर गळेप किदी। गळे। दचकान खाले रोन, इचकान सुते रे रोन, सगाई जमच काई ती। अरे गुण, नाईक साहेबे गुण कमाय, बांभळेर कुंडी लार लागी, बांभळेर कुंडी। हा, हा। वच्छला बाई, बांभळेर कुंडी सोबत वाया किद। आपणेन आपणी कळनेरी मामा, ओडी हे तर देखो नी एखादी, हा। काई देखेस। तू गुण कमा नी, लोकूर फोन तोन आवच। हसे सारू कोनी ही कर, काळ अंधारो, बुद्धीरो दिवो लगा ज्ञानेरो, मन दे दशारो। गजानना करू छु वंदना यादो यादो रे। करताणी असे गजाननेन जगदंबान सेन वंदन करताणी चालू कार्यक्रमेर सुरुवात केरेस। हा, भंडारेर कार्यक्रम कशेरो छ? हा। भंडारेर। पण भंडारो करावच शेवटेन वच। 7 दन, 8 दन सादळा करणू लागत। जाते जाते भंडारो बळे नी करताणी केस। तो वरसारू 7 दन, 9 दन काई किदे आपण? 9 दन काई किदे? शेवटेन प्रार्थना रच। का? 9 दन काई किदे? देखो, जाताणी खेतेम कुई आडम दिडम पेरे ती, वेन खेतेर मशागत करू लागत। सन 1739 सोमवार दन रोहिणी नक्षत्र महाराज सेवा भाया जन्मेन आयो। सेवा भायार तीन अवतार वेगे। कतरा? तीन अवतार। पुन्हा केजवाळच एक संते भजन बोलन मार कार्यक्रम समाप्त करेवाळ छु। हमार महाराज मंडळी, हा, बोले, थोडा थोडा कसो छ, थोडा थोडा बदलन रे, बदलन रे, तो जरा ठीक वाटच। नाही तर हमार घरेर बापडी मन 3 दन फसाई याडी। नवीन नवीन मन काही कळत तर कोनी। पेले दन मग आज काई करीची नाळी वेगे नेमका काई कोनी केला, आज आटो करू छु। मग घोट आटो घोटन खादे कोनी। आटो घोट नाकी। दुसरे दन मग आज काई करीची, आज बेसन करू छु केला। मन कोनी येतो मला बेसन काई। हा, हा। वाडी, हाय काई कालेरो, हाय ना, हनुमत कर। कालेरो आटो येतो आजेरो। बेसन। मग कला आज कोणस फॅशन छ? जावा का नी? तिसरे दन मग आज काई करूची? आज चुनपीठ करू छु केला हो। वा। हात धोन मग कला आज देखेरोच काम छे। चुनपीठ म्हणजे नवीन जे काही हो। दिठो तो आटो। आटो, वा। आटो, आटे ती मातो उठो तरी पुन्हा गाठोच। हाय नु नवर। करताणी केच हशेत जाव, जिंदगी बदल वेन चाये। करताणी येर सारू भजन था। प्रसादेर वाट देखाचा। पाहे प्रसादाची आणि घ्यावे धुवूनी। ये भजनेरो अर्थ तर थोडंसं काढा। देखा प्रसादेरी वाट लेला धोतरी दादरे, साधू संता ओला भेटला। देखा प्रसादेरी वाट लेला धोतरी दादरे। देखा प्रसादेरी वाट लेला धोतरी दादरे। थाळी धोई हुई चाव। हा। घणो हेटान बोल्याळो कोण म्हणजे third class language no. हा, हा। तर ते दोई तीन समजलो तरी भजन मार काफी हो। Third class language no. हेटान कोनी थाळी धोई हुई चाव। खरकटी थाळीम खायब काई वच? काई वच? हा, पदार्थेर चव आई नी नी। अरे वा। हा, हा। नाक, नाक, राबडी वमच, गरवाणी वमच, आमटी वमच, चावळ वमच। अरे वा। हा, मुंडो लगारो जे काही रच शे वमच। आणि जातो बाई केला कस काही भ्यास येता? जरा जमच कोनी केला हो। हा। जमो कोनी, खायर मेळ कोनी बेठो। अरे वा। ताट धुवून घ्यावा ताट, म्हणजे अंतकरण का? हा। निर्मल मन जन सो मोहि भावा। मोहि कपट छल छिद्र न पावा। राम सिया राम सिया राम जय जय राम। राम सिया राम सिया राम जय जय राम। निर्मल मन जन लोक कसे नी बाई? ए, उचेती बोलाचे और पेटेम काळो छ। पेटेम काळो मात्र खाडो। अरे वा। पोथी सांभळत जर पेटेम काळो रे तो हे, हा, सलेगो वाया। अरे वा। काही नाही, निर्मळ मन खाडो। हा, निर्मल मन जन सो मोहि भावा, मोहि कपट छल छिद्र न पावा। येरे सारू पोथी छ। हा, भारती कतराक धोया साबण लगा। हा। येन कतराई धोये तर परभाती जसेन वसो, सेंट मारे की जसेन वसो। वसो। पण माईती भजनेती काई वच? स्नानेती तन शुद्ध, भजनेती मन शुद्ध आणि दानेती धन शुद्ध। करतानी प्रसादेर वाट काई करणो? ताट धो लेणो। आणि ताट धोलेती वर चव आवच, चव। आवे। देखा प्रसादेरी बाटा लेला धोतारी ताटा। ए साधु संत जागे समाज न देखे। जाणे वाला जागे अभिमानी देखे। अभिमानी वो बांध मेले पोटडा। देखा प्रसादेरी वाटा लेला। हा, कारण सेवितो हा रस वाटितो अनेका, घ्या रे होऊ नका रानभरी। ये साधु संत खादे आणि तमेन हमेन दिने। खायवाळ खागे, समाज देगे। हा, आणि अभिमानी लार रेगे, खायनी नो। म्हणून जमीन तम देखो, हा, भेळ आछ लागच का कालार मुरमुरे आछे लागच खमंग? तम काला खादे चुकून, कालार मुरमुऱ्या खमंग लागच का भेळ? भेळ खमंग लागच। कालार मुरमुऱ्याम काई रीनी, दही भात रच। हा, पण भेळ कतरी जरी खमंग री, तो वो मुरमुऱ्यान हाय नु माथेन लगान खायेनी। हा, कती बी भेळ खाल दे, केळ खाल दे, उये जावच येन प्रसाद। कारण गीतारो अध्याय 2रो, श्लोक क्रमांक 62वा, हा, वाक्य ध्यान रखाडो। प्रसादे सर्व दुःखानां हानिरशमो, कमी करा, एक सारखं राहू द्या। सारखंच राहू द्या माऊली। हा, प्रसादे सर्व दुःखानां हानिरशोपजायते, प्रसन्न चेतसो ह्यासु बुद्धियो प्रतिष्ठते। गीतारो श्लोक छ। अध्याय, गीता सर्च करो। आपण वाचाच नी। हा, आपण वाचाच नी। परळीन कीर्तन केदो आणि कीर्तन करे नंतर जन मारकन फोर व्हीलर गाडीन तडोळी तडोळी करन गाम येतो मी मला। बाबूराव भ्याराव उंदरो। आणि सोगो, सोयर नंतर एक बुड्या काय कस, महाराज, तुम्हाला वाचायचा बरंच नाद दिसतंय। मग कला चल नाद, काय केलो तारो? काय म्हणणं आहे? नाही, नाही, मी म्हणतो, माझ्या घरी लय मोठ्या पोत्यात लय मोठे पुस्तक आहे, घेऊन जा आणि तुम्ही वाचा। आता मी वाचत नाही। मग कला बाबा, आता तुम्ही वाचत नाही आणि तुम्ही वाचू नका आणि तुमचा वाचून बी फायदा नाही। म्हणजे पोथी, पोथी। તમારા મને संशय दुसरा आला। दोन्ही वाताचं मग। हा, हा। तुम्ही वाचू नका। जन म के लागो तम मत वाचो, पण छोरा वाचे, बुढी वाचे, पोथी वाचे, पोथी पोत वाचे, जणू के लागो, महाराज, देवाची शपथ घेऊन सांगतो, मी तर वाचत नाही, वाचत नाही, पण मग पोरग बी वाचत नाही, मग सुन वाचत नाही, मग नातू बी वाचत नाही, माझ्या नाती वाचत नाही। तुमच्या गळ्याची शपथ घेऊन सांगतो महाराज, आमच्या घरात, आमच्या भावकीत एकही माणूस वाचत नाही। कळो? वाचिये तो बचियो, वाचिये तो बचियो। हा, अन न वाचिये तो जागेप खचियो। वा। शिकच शिकावच, शिकच को राज घडावच, शिक जेरी साज पोळी, ज्यादा शिकेवाळे या पोळी। Half knowledge is a danger. ज्यादा शिकेवाळे। शाळाम जान शाळा करणू, काई करणू? शाळाम जान शाळा करणू, हा। शाळाम जान शाळा न करणू। हा, हा। कळो कोनी? शाळाम जान शाळाच करणू, शाळा न करणू। वा। अरे वा। हे, हे, अब कळो। लेट करन पोहोचो जरा। खरो का आपण जान शाळाम शाळा कराचा, शाळा कराचा। असे सारू कोनी केरो? भजन म्हणजे काहीतरी कळे। शाळाम जान शाळा करणू, शाळा करणू। शाळाच करणू। शाळाच करणू, शाळा। आपण शाळा करना के नी। मेरे आगे तो इश्क का खुदा बैठा है, फोटो लग दी, मेरे पीछे इश्क का गधा बैठा है। तरी कस वाह वाह, आदाब, आदाब, आदाब। मर साटा तोडे ना आदाब। कशी हासे सारू कोनी केरो? चालतो बोलतो कार्यक्रम छ तमे। का कतरा किसी पिठी बात के? ये बदल वेन चाहे, जिंदगी में जिंदगी का राज पाना चाहे। करतानी के देखा प्रसादेरी वाट साधु संत खागे। प्रसाद खाल्ल्यानंतर अंतःकरण पवित्र होई जाय, मन पवित्र होई जाय, विचार। कारण विचाराद्वारे, विचारावर बेटा ध्यान रखाडो, रेकॉर्डिंग करो, यूट्यूब चालू छे, यूट्यूब पर नाम लो, तमार सारू कामी छे। हा, कारण खरे भजन आहे। जिंदगी में जिंदगी का राज पाना चाहिए, वसो छे नी, विचारेद्वारा, विचारावर विचार करून विचाराच्या पलीकडे जाणे म्हणजे विचारणे, happy thoughts the power of. कळो? हा, कळो काय? हा, हा। विचाराद्वारे, विचारे विचार करणू। कुणसी वात आहे नी, विचारे विचार करून, विचारावर विचार करून, विचाराच्या पलीकडे जाणे म्हणजे विचारणे। येनच happy thoughts the power of. देखा प्रसादेरी वात देना दो तारी तकरा। देखा प्रसादेरी वात देना दो तारी तकरा। ए, देवेरे प्रसादेती करो भोजन। साधु संत वेदाचा सेवन। रामा नामेरी तम बांधालोनी पोटरा। देखा प्रसादेरी वात लेला भोजनी दादला। आहो, साधु संत, वही वाळा छोरा फर्ज छे। हा, हा। 10-20 तू काई नी लेल कमिशन तारो? अरे वा। हाई काई करे छे, घण दने माया छो, पुन्हा आवच ना आवच, काई केता आवच? अरे वा। घर गे तो काई छे चा? हा। हा, याडी वो काई के 15 दन मरे द, मीना मरे द। हा, काई छे, डोकरी 12 वाजन को ते एकच विचारच, बेटा। वा। खराब दिसारो छी, बाटी खादो कोनी काई? डोकरी एकच विचारच। हा, आणि येर याडी काई विचारती, तमच विचार करो। वा। कतरा दिने दुसरो बाटी खादो, कत मर्रो छी 15 दनेरो, आणि पूरो हिशोब लगाच। 19 तारखेती घरती जामेलो छी तू। 19, 20, 21, हा, 30 आणि 31 तारखेन घर यायची। आणि दररोज यार 7-7, 8-8, 10-10 जरी पकडे, पिसा कत छे? कत मेले, विचारे नी खादो काई, पीदो काई। आणि बापडीन गरज छे एक याडी छे। करतानी प्रसाद छ, वात ध्यान रखाडो। हा, साधु संत खागे समाजेन देगे, करतानी प्रसाद छ, चिजाबरो आज गाठ बांधलो। हा, कारण शिक्षण करो। का? विद्ये विना मती गेली। मती विना को? अंग बोलो। मालूम छे, शाळाम जाऊ नी तो? आई। हा, हा। बेन जाय। हा। एक छोरी काळभूर छ, स्वयंपाक नंबर कर छ, बोले नाच, कामेन झगडाक छ, वागेन नंबर 1 छ। हा, एक छोरी गोरपान छ, बोले नाही नु, हा, रातडी किडी दाखल। काळी किडीपेक्षा रातडी किडी जास्त काटच। किडी कोणशी काटच? रातडी। काळी बिचारी गरीब रच। हा। किडी, किडी, किडी रे खेरे छे आपण। अरे वा। हा, एक गोरपान छ, बोले नाचे, वागे नाचे, काही वाचो छे जा। हा। हा, खरो को। काळी सोबत वाया करे, गोरी सोबत? करे। करे। हा? ए, ऊपर लोक केरो, दोई का, दोई का। माई चॅप्टर छे, चॅप्टर छे। नाही रे, दोई। काई सुन छे। ये देखो, ये। हा, चालो को। विद्ये विना मती गेली। को, शाळाम जाव छो तो। नजर के तो सवारती शाळा बंद, छेळी धरा दो, भेसी धरा दो, काम कन छे। वा। वडवणी दूध जरी लेगे तो 60 रुपया लिटर दूध छे बेटा। हा, को, विद्ये विना मती गेली। उपानेम छे महाराज। हा, ई गो। विद्ये विना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले। आई प्रसाद ले त्यामुळे। हा। अविद्या, हे अविद्या काढायचं। हा, हा। न तर शाळा तपासेन मास्तर आहे। हा। उभं राहायचं ना हेड ऑफिस। मास्तर भारत चले गो, छिचा करून कुण नाके बाकी रे। सांगा। Stand up. बेसरे कोनी, हायनू, आणि छोरी देखेन जाय ना, हायनू बेसे। छोरी के मन काम जामेलोच काय को येतडू। हात कोनी नी रे। हा, थोडा वेळ बेसू पण टाईट बेसू। हा, 17वा अध्याय, 16वा अध्याय, सेवा भायर 18वा अध्याय वाचो। यम, नेम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, धारणा, ध्यान। यम एम पाच प्रकारचं, नेम एम पाच प्रकारचं। हो, एक एक प्रकार केतो कोण बेसाळो। व्यायाम करेन छे। हा, चालो, काय केला गो? काय केलं पण? भलं। मास्तर। आणि ही भारत लोक गुरुजी मी। परवा सांगा, शिवाजी राजाचा जन्म कुठे झाला? ये दुरस भाई रहो। से दांडी मारेवा। शाळा छे, काही छे। येनु वाचच कोनी तो काही के? ये वर पर देखी रे। पण मास्तरेन लागो आपले शाळावर नाम जावास, मास्तर किली काढो आणि किली दखाडो। छिचा पर तरी दिमाग चलाय। शिवाजी राजाचा जन्म किल्ल्यावर झाला। वा वा, हुशार आहेत, हुशार आहेत। मास्तर विचारा म्हणून सांगा, कोणत्या किल्ल्यावर झाला? एक आमच्या गुरुजीच्या किल्ल्यावर झाला। खरीच। अरे हासे सारू केरो भजन म्हणजे हासे सारू रे नी रे। परिवर्तने सारू मात व्हायनो श्यामे जायचं आहे। रातेन तांडरो काही केंच लगून आपण कतचा। वा। हा, आपण विचार, भजन म्हणजे विचार करेल। भजन मन मंथने सारू रेनी, मन रंगने सारू रच। वाक्य ध्यान रखाडो। भजन कीर्तन मन मंथनासाठी नसून मनोरंजनासाठी नसून मन मंथनासाठी। वा। का? 15 दन हेगे छोरा शाळा मत जाईनी। मास्तर आये देखे, निरीक पाणी आवो। देखा प्रसादेरी वात। देखा प्रसादेरी वात। ए शिवदास बोलो गुरु प्रसाद। ओरे मलेरा बापू वेगो सानंद। सेवा बाबेरो मन लागो छंद रा। देखा प्रसादेरी वाट। हा, देखा प्रसादेरी वाट। हा। आणि मार टाइम वेगोच का भ्या? हा, मग केदो म्हणजे पुन्हा बोलेच वाळ छा, हमार माऊली छ। हा, करतानी जास्त मग वात केरो छी, जातो हसे मत जा। हा। ध्यान रखाडो, तमारे जीवनेरी वात छ। हा, जीवनेम परिवर्तन वेई छा। अतराच बोलतो, पुन्हा दुसरी फेरी आपण बोल्या। जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय गोर, जय गोर। काई करा ध्यान चहा वाळेर तरी? हा, कला। कुणच चहा? कोणी आहे ध्यान? अरे चहा वाळो, उचच, उचच। हवा, मोदी। हा, चहा लेट करेन पुढचंच काही। वा। चहा वाळेर तरी कला, टेलरेर तरी कला, बांधकामे वाळेर तरी कला। कला। मार दादी केती ती, अटकल कर, न तर पडी पडी मर। वा। अरे वा। हा, कलाच कला, कुणसी कला शिको, कलाच आहे। हा, हा। करतानी, हा, मग ते जन महाभारतेर श्लोक होतो। ओर म्हैच अर्थागमो नित्यम, 1 रुपया तरी कमाई शिवाय करतानी सेवा भाया, तार नामेर नंगारा थाळी बजावा छा। हा, एम काही कमी ताकद छ काही? हा। हा, ये नंगारा थाळी बजान महाराज, हा, जेर जेर घोळण दे मेलो तो जेर याडी जगदंबा केला सेवक, जेर घोळण दे मेलो घराशान पाच कोळ खराद, खालोन भजन करू करो। ये भजन किदू गे, अन बादशाह मेलो हो। मर गए क्या देखो बोला बंजारा। बस बादशाह सिपाही आए। हाँ। मर गए? नहीं मरे। हाँ, वो क्या कर रहे? एक ऊपर खड़ा है, दो तीन नीचे बैठे हैं। अरे वाह। और ऊपर का कुछ तो भी बोल देता, ऊपर का कुछ तो भी बोल देता, नीचे के चिल्लाते चिल्लाते धप धप बजाते हैं। अब मरते। मारो जरा वेगळोच छे मॅटर। वो काई केला? हाँ, हाँ। ऊपर का क्या करता? कुछ तो भी बोल देता। और ऊपर का कुछ तो भी बोल देता, नीचे के चिल्लाते चिल्लाते, चिल्लाते चिल्लाते बाद में धप धप बजाते, मरतेच केला बाबू। दी तीन चक्कर मारो, परभाती 4 वाजगे, बादशाह केला, जा भला। हो, मर गए क्या देखो? नहीं बादशाह साहब, हाँ, वैसा चल रहा, क्या कर रहे? ऊपर का एक कुछ तो भी बोल रहा, नीचे के चिल्लाते चिल्लाते धप धप बजाते। क्या धप धप बजाते महाराज? जेर पचगो, मीराबाईरो जेर सुद्धा पचगो। हाँ, तम करियो प्रयोग। हाँ, आपणो जेर कोनी पचेवाळो, कारण आपणेर माई वासना छ, आपणेर माई वासना छ, कामना छ, वाईट नजर छ। हाँ, ई भजन म्हणजे काही रे, भजन म्हणजे काही? हा, हीच भजन म्हणजे जीवन चरित्र बलायरो। भजन करे नंतर, कीर्तन करे नंतर दुश्मन सुद्धा केई चाय मनख्या वसो छे, वाक्य सांभळो। हा, सुरुवात हमारा राम राम करे के देवा घ्या। रावण जे वेळस महाराज सुलोचना ओर कन आई, पतीरो शिर तुडगो, धड तुडगो, हात तुडगो आणि केलाग, मामा, हा, मार पतीरो शिर लेन जाऊ छु, जाऊ काही? जन दुसरं आपणे श्री काही येंडे ते। वो केलाग रावणेन, अरे मोठ्यार माल बोडी छ, दुश्मनेर जणी वठान ल्यायची, ओर बापडी वठान ल्यायची, अन तरुण बोडी जर ओवडी जाय दे तर ओवडी आहे, एवढी आहे दे काही? कोण केला? आपणे श्री। हा। पण रावण केलागो रावण। अरे, जाय द केलागो मार बोडीन, तरुण रे द। अरे, दुसरेर बापडी नजर रखाडेन काही रावण छ काही, वो राम छ केलागो। कळो हे तो वजाव टाळी, करा कळो। काही वाक्य अंडरलाईन करो, भजन कीर्तन म्हणजे काही छ। आपणो दुश्मन सुद्धा केई चाय, अरे, ऊ मनख्या वसो छेनी। बजाव नगारा थाळी रा सेवालानी। महाराज, छोरा एगो की बम देते ते। वाह। बम देते। कारण सेवा भाया के दिनो, मरू तो के लागो भोगो भंडाराम। हा। मरू तो के लागो थाळी नगाराम। नगाराम। म छू के लागो धुणी रे अंगाराम। अंगाराम। का? हा। ये बात आपणे। करतानी नंगारा वाजगो, आंगाडी काम करते ते, पण नंगारा वाजाते ते। जरूर। भजन करते ते, भजन, भजन म्हणजे काई छ? हा। भजन म्हणजे एक प्रकारेरो भोजन छ करणं, भोजन। हा, वा। जे जीवन बदलच, चरित्र बदलच, विचार बदलच। करतानी सेवा भायातून विनंती करायचा, विनंती। अरे। माया मोहनीरो फासो गळेम छ, काम क्रोध बेजार करेच सेवा भाया। हा, हा, हा। कारण तारे वाळो तू छी। स्वतः आपणेती बळेती, माझिया बळे मी नाही बोलवत आणि सखा भगवंत वाचा तुझी। कारण तूची भगवंत, बोलाय वाळो ऊच। साळुंकी मंजुळ बोल तसे वाणी आणि शिकविता धणी वेगळाची। सेवा भाया, तू बोलारो छी, करतानी हमार पापेर होळी बाळ। का पाप? कारण पापेरो फळ दुःख छ। हाव। केनी पंचांगन हात दखाळेर गरज छे ता। छेनी। हा, मनक्यारो स्वभाव कळच। हाव। हा। पापेरो फळ दुःख छ। वा। आणि पुण्यरो फळ सुख छ। जेरे जीवनेम सतत सतत दुःख आते, आघात आतोय, वन पंचांग दखाळेर गरज छे, ओळख लेरो, हाव। आंगाडी जन्मेम म पाप करमेलो छू। आणि सुख भोगतोय तो समजेरो, आंगाडी जन्मेम पुण्य करमे। ये कळच नी महाराज। हाव। का झाड जाणिजे फुले, का माणस जाणिजे बोले, भोगे जाणिजे केले पूर्वजन्मीचे। बोले पर्यंत मनक्या ओळख लेणो। हाव। ई कळच महाराज। जरूर। स्वभावता कळच। हा। हेनु वेनी करतानी पाप पाप कच, पाप केन केणो। पुन्हा एक सोपा के दऊं, घणो संस्कृत केतो कोनी बेसाळो। हा, पाप जे काम करेर वणा लाज छुटती है, आणि जे काम करेर वणा डर लागतो है, एन पाप समजाणो। सोपी वात। जे काम करेर वणा आपणो मन काही लाजच आणि आपणेन डर लागच, हाऊ पाप। देखो नी, आपणे खेते मायरी बाई हो, आतरी फळी जर तोडी तो छोला ये जाव। आतरी एक मुठी गच भरून तोडलो। वा। तुरी फळी छोला ये जाव। पाप पुण्य छे जा। पण काका ससरेर खेते मायर जर तोडे रे तो डर लागी नी। बाई ये चलेगी काही कच। अन हायनू तोडी नी, पछ हायनू वर बडस। काही ई पाप छ। वा। ई पाप छ। का? पाप पुण्य डर लाग, कुणसी काम करवा डर लागरो है, अन मन धक धक येरो है। अरे वा। पाप छ। करतानी पापेरी बाळना होळी रे सजनिया। हा, सेवा भाया नामेरी आरोळी मारो, आरोळी। मारे। भवसागरेम डुबरी मारी नैया, डुबरी मारी नैया। करतानी संतेन प्राप्त जर करेर हे, हा। देवेन प्राप्त करेर तो संतेशिवाय देव प्राप्त वे। अरे वा। हा, काय सवास पडू? हा, हाय, हाय, नु। हात, ये जाव, ये जाव, कमी जास्त। हा, कशी काय रे, काही मत को, उठन चले जा, हमार फिसल जाय। हा, जीवनेमा तडजोड केन कच महाराज। अरे वा। बाई हो, बोडी कतरी बाटी बाळ नाके। हा, शेजाणी कन दखाणो न। फिसक जावच कर। को शेजाणी कन काही लेगी। ने, ए, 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 रमाबाई, देख, देख, देख नी, गोर खातडी देखन किदे चा। अन हायनु बाटी बाळाच। दुसरे दन जास्त बाळाच। आणि कररी छुनी कच काम। आणि काई करो, बाटी बळगी तरी वोन को केरो, बेटा, बळगीच पण खमंग लागरी छ, जरा जास्त बळगीच, हानू केरो। हाय जीवनी रे। आवाज कोनी आरो? भेन, भेन। कोनी, आवाज बराबर छ रे। आवाज बराबर छ। चारी वडी फरन बोलेर सव छ। हा, करतानी हासे सारू कोनी केरो। हा। तडजोड, तडजोड केन जिथं जिथं तडा जाईल तिथं तिथं जोड देणे। अरे वा। करतानी सेवा भाया। हा वा। हरी प्राप्तीरो साधन जाओ साधून शरण राम। हरी प्राप्तीरो साधन जाओ साधून शरण। देव प्राप्तीरो साधन जाओ साधून शरण। ए, ओती साधक साधन। कुटुंबावेरो बंधन जाओ साधून शरण। हरी प्राप्तीरो साधन जाओ। हा, जोड लगा मेलेस महाराज, जोड कमी करा, जास्त झालं। अरे वा। हा। का जोड लगा मेले, हरी प्राप्तीरो साधन जाणू संतेन शरण। मनोमार्ग गेला तो तेथेच मुकला, मोठे मनक्यान पुसल तेच कधी न नासल। म हमेशा केतो रोचू, सासरवाडीन जाय रे तो बापडी सोबत लेन जाणू। हा। सासरवाडीन जाय रे तो बापडीन लेन। बापडी सोबत लेन जाणू। हा। नानार घर जाय रे तो याडी सोबत लेन जाणू। अरे वा। हा, बेटान काई देखेर काम रे। हा। नानार घर जाय रे तो याडी ने। याडी। वा। हा, सासरवाडीन जाय रे तो बापडी। बापडी। कोर्टेम जाय रे तो वकील। वकील। आणि परमार्थ करे रे तो संत संगतीम करे रे। अरे वा। हा, बगर धागार। माळ घालो कच? हाव घालो। कुण घालो? नूज घाल लिदो। पुन्हा 7-8 दनेन विचारू, माळ काढना को कच? कोनी रे, मन निकळ, काढो कोनी, पाणी पोयन कोन माळ निकळ गी। आणि वदन भेसी छूट गी ती कुकल आणलाय। भेसीन जाय दिनो येतो नी। असे सर्व कोनी केरो, मनेती कामी छेचा। अरे वा। कारण आपणे छेनी आपणो अनुभव रस, आपणो अनुभव, संतेरो अनुभव ना आपणो अनुमान रस। हा, आपणो विचार to be or not to be, this is not question. ई करू का, ई करू, करू, काई कळेनी। किंवा जायचं आपणे हाऊ कळच का? जाणताणी भिया तम बेठे बेरे छो। ए जाय रो उजाला हे डाल जारे छो। जाय रो हे डाला उजाला जारे छो। जाणताणी भिया तम बेठे बेरे छो। जाणताणी भिया तम बेठे बेरे छो। जाय रो उजाला, उजाला जारे छो। जाय रो उजाला हे डाला जारे छो। आहो, खरो को भ्या। वा। आपण जर विरुद्ध दिशान धासरे तो धासन महत्वच काई? अरे वा। हा? बाबी तांडे कन जाताणी कस, अन बीड कुठे शिके हो? अकला बीड? लय लांब काटून आले ना तुम्ही, उलटी लीड। बीड उडी रे गो। हा। हसो मत, आपणो वसतो कोनी येरो। हा। आपणो समाज नशार अधीन आणि दिशाहीन येगेच। धासे महत्व छेचा। हा। दिशान धासो, speed is important, but direction is more important in life. Life is a game, life is a song. कळगो तो कळगो, न तो छोड दो पीछा। काई खरे आहे महाराज? हा। लेवल रस लेवल। हा, का की महाराज, की तम देखो, धासेन महत्व छे। हा। ते छोरी वंशी जापरून स्पीड म्हणजे, speed is important. म्हणजे महत्व रस। बट म्हणजे पण वरांग काहीस मग किंवा जन। अरे वा। Speed is important, but हा। काहीस direction is more important. स्पीडेपेक्षा बी दिशा महत्वेर छ। अरे वा। धासरेचा, धासरेचा, धासरेचा। हा, हा। वा, ये जाय काई, काई छिचा पर जरा हुकच गोरे मारो। हा। एक वर्ष थांबतो तो जरा आचच मळती। मळगी जो कोणी मळगी, छोड पिछो। मळेनी। हा, भजन निस्ता हसे प्रेनी, जीवन, हा, हा। श्री की वात करताणी केच, हा, संतेर संगतेम काई का? वनात असावा वसंत, वनात असावा वसंत आणि समाजात असावा संत। वनात वसंत आल्याशिवाय फुलाला, फळाला, झाडाला बहार येत नाही आणि जनात, समाजात संत असल्याशिवाय विचार येत नाही। काई आहे नी? वनेम रेणू वसंत आणि जनेम रेणू संत। सेवा भाया आये, वसंतराव नाईक ये आये करन आपणेन विचार मळे। हा। आपणेन काई विचार मळे आले ते। हा, हा। हा। पण वसंत आये शिवाय करतानी केच। हा। हरी प्राप्तीरो साधन जावो। संतेन। हरी प्राप्तीरो साधन जावो संतेन। संत विना प्राप्ती छेई। हनु वेद देगे जगवाई जावो संते। हरी प्राप्तीरो साधन जावो। आहो, संता विने प्राप्ती नाही। सकारात्मक च जर लागो नी। अरे वा। निर्मय व्याकरण योगो संस्कृत जे अभ्यास कर मेले ऊन कळच। हाव। का की महाराज च जर लागो तो बाकीर फार सारी व्यावृत्ती जाव। व्यावृत्ती म्हणजे आपणे घरे एखादी मनक्या जर पत्रिका देन आयो। वा। आणि कच मार छोरीर वाया छ, हाव। महाराज तम आवो। पण आपण काई कचा कोनी, मार लार कार्यक्रम छ, हा। काई करू छु, ओन मेल दू छु। ऊ तो कळती है नी। बरोबर। हा, ओन मेल दू छु। हा। हा, ऊ ना है, पण छोरान मेल दू छु। छोरा ना है, नानक्या छोरान मेल दू छु। नानक्या छोरा ना है, तो डोकरान मेल दू छु। डोकरा ना है, तो डोकरीन मेल दू छु। ना है, तो मार भाईन मेल दू छु। ना है, मार भोजाईन मेल दू छु। अतरा बोले दच। आणि ऊ काई कर, हा, तमच म्हणजे चाकीर, हा, संत विना प्राप्ती नाही, कती जाव। वा। हा, संत विना देव प्राप्ती वेवा छेनी करतानी। संता विने प्राप्ती नाही, ऐसे वेद देती ग्वाही। ग्वाही। कारण तू ही नाम कारण धर उसका धारण धाता तवा को, दिया दूध माँ को, खबर है खुदा को, तेरा सबर मिलेगा मिलत दाती दास कछे ना। जिन्हें पेट देना वाके भरेगा, मुराद दम कहे मुकद्दर के अंदर, जिन्हें टाका मारा ना टारा टरेगा। गचप, गचप। बोले की मार घणो ध्यान रच। बाई मनक्यार कसो बाटी शेकच एकडी, हेटत लकडी सकरा सरकावच, आटो वसणच, चक ध्यान है नुज। हा, से ध्यान छ। तो कारण विवेकानंद स्वामीरो काई पुस्तक वाचा, आपण वाचा नी करतानी की जास्त कोण बोला। एका ध्यानार्थानी संत पूर्ण करा मनोरथ। हरी प्राप्तीरो साधन। ओ, असो साधन छ आणि संत सेवा भाया अनेक अवतार का साधू संत केली नी। रामचरित मानस वाचो। हा। जब जब होई धर्म की हानि, बाढ़ही असुर अधम अभिमानी। सिया राम, सिया राम। तब तब धरि प्रभु विविध शरीरा। हरहु कृपा निधि संत जन पीरा। राम सिया राम, सिया राम जय जय राम। ओ, जब जब होई धर्म की हानि, बाढ़ई असुर अधम अभिमानी, तब तब प्रभु धरि विविध शरीरा, हरई सज्जन पीरा। सज्जनेर पीरा हरत करताणी सेवा भाया अनेक अवतार लिदो छ। थोडसो भजन बोलू छु सेवा भायारो, कारण भंडारो वरो छ। अरे वा। केरो छ? सेवा भाया। भंडारो वरो छ। करताणी वरी नाम का? नाळी नाळी लिदो रे अवतार सेवा भाया। ओ महिमा तारी अपार। नाळी नाळी लिदो रे अवतार। हे महिमा तारी अपार। हे नाळी नाळी लिदो रे अवतार। महिमा तारी अपार। सेवा भाया जन्मेन आवच, पण याडीर कुश पवित्र चावच। बाप बी, हा, कारण धैर्यं यस्य पिता क्षमा च जननी शांती चिरं गृहिणी, वसे जाग आछे बाल बच्चा जन्मेन आवच। हा, न तर मातेचा संकल्प व्हावा राजबिंडा आणि कपाळीचा धोंडा उभा ठाके। केन वाटेनी बेटा आछो निकळलो, पण आपण कर्म चुकेच काई? हा, मनख्यान धंदो छे, राजकारणी वात करेम टाइम घालच, देवेर चिंतन छे, काई छे, आणि बाई मनख्यान मालिका सदरे देरी कोनी। असे स्वरूप कोनी, आपणे छिचा प्रूफ कत ध्यान छ। हा, बालबच्चा जन्मेन आणो वेगळो आणि जन्मेन घालणो वेगळो। तप साधना केली तर सुपुत्र वच, आचे वच। वरमेको गुणी पुत्रो न च शतं मूर्धन्यापि, एकश्चन्द्रास्तमो हन्ति न च तारांगणोऽपि च। वरम गुणी पुत्रो, गुणवान वेणू, पण एकच वसंतराव नाईक सारखो। सेवा भाया सारखी वेणू। हा, काई रामराव बापू सारखी वेणू, काईतरी वेणू, न तर सात आठ छ। आपण छिचापरून काई, काई छिचापर काई वन वर कच। आवडी बरी ढेरी, आवडी मुंडी, नाकेर शेंबडो, बारीक बारीक हातपग, शेंबडो ढेरीन वलय नाही निकली। अन वरी आडी कच मारो वाघ देख कसो टुक टुक देखच वाघ। काई वाघेन सवय छ। असे काई करेच महाराज? कपाळीचा धोंडा उभो टाके सूरवीर, कारण कुश पवित्राचा पवित्र। हा, जननी कृतार्था वसुंधरा पुण्यवती च तेन। नाळी नाळी अवतार लीधो करताणी महाराज, उ सेवा भाया अवतार लीधो छ, अवतार। लीधो छ। नाळी नाळी लीधो रे अवतार, मोतीवाळो महिमा तारी। नाळी नाळी लीधो रे अवतार, मोतीवाळो। ए, पेलो अवतार लीधो धरण गामेन, धन राजा उकरळी घरे। ए सत्यवती माता रे आयो उदरेन, गवळी रो कीधो उतो पावन। दीना दुखियारो कीधो रे उद्धार महिमा। नाळी नाळी लीधो रे अवतार मोतीवाळो। आहो, भगवाने कन संते कन कृत्रिम, अकृत्रिम आणि अन्यथा कृत्रिम। वा। बारीक सूत्र केतो कोण वेसो अशी शक्ती रच। हा, अशी शक्ती रच। पेलो अवतार लीधो कसं महाराज? हा, दत्त राजा गवळी घरेन, धरण गामेन, कोण कोण? धामण गाम कचा आपण। आणि याडी सत्यवती उदरेन आणि नानक्यापणेती वैराग्य मूर्ती, लोक घुंग पेरे आणि छोरा केला याडी भोपळा लगावा। एम सांभळे तम। म्हणजे कर्तम अन्यथा कर्तुम। घऊ लगाय घऊ निकळे, पण भोपळा लगान घऊ काढेर ताकद ई सेवा भाया। ई अन्यथा कर्तुम कस। वा। हा, महाराज भोपळा लगा दिनो, सारी लोक हासे, पोथीम सांभळायचा, हुरडा खायन लेगे लोक हासे। हा, हासेत केला हासे। हा, आणि मनख्यान आछो किदे की हासच भेन काही। हा। आछो किदे की हासच। हा, पण आसो मनख्या आपणो हेट मुंडी घालन काम करते रेणू, एक दन विजय। हा, सफलता मिले या न मिले, ये तो अगली बात है। सफलता मिले या न मिले, ये तो अगली बात है, हाँ। लेकिन तुम हम कोशिश भी न करें, ये तो गलत बात है। वाह, वाह। हाँ। महाराज, हजार लोक केते, महाराज, D.Ed, B.Ed, ये, वे, वे। काई? D.Ed, B.Ed, शाळाम TC छी, भाऊ मार TC। पण जिद्द येती मार जिद्द, हमारे जो महाराजेन मालम छ। परसराम हमार गुरु। हाँ, मैं अब यूट्यूब पे कार्यक्रम जाऊँ के काई वात किहीन जमेनी। हाँ, बाप मरो जन 200 रुपयाम गाळ मेलो हो मनख्या छू म बामणे रात, सगळी मालम। पण मार जिद्द येती, मार याडी केला, बेटा, जारो छी, तो नाम कमाय, सार दन ढोर चरवून सार रात अभ्यास किदो। म मार मोटपण केई सारू केरो कोनी, मारी छिचापर, मारी बेटी, मार भेन, मार छिचापर अभ्यास करी चाय, मार याडी रोई बेटा, आध रात कत जायची ढोर चरायन, लोकू रात बाटी, कत खायची। अन आज मार चीजेगो, मार जर भागवतेर मोठे मोठे पोस्टर जर लागे, मारी याडी जर देखली दी, मारी याडी फोन करन कच, बेटा, तार आज परभणी भागवत येतो का, आता वो मंठान कथा येगी, तार भागवतेर म पाम्पलेट लेख लीधी, मारो पेट भरागो बेटा। हा, पाव किलो घी खाया तरी ताकत आव जावच रे याडीन। असो काहीतरी करो, मन मार मोटपण कोनी करे, काहीतरी करो, काहीतरी करो। हा, पण लोक काहीतरी हम कररे छा नी बस। मास्तर केला झाडे लावा, झाडे जगवा, झाडे लावा। हा, गप बसा केला गो। दोन तीन झाडं लावले, म्हणूनच पोलिसांना मारलं केला गो। वो केला झाड लगाय लोक सत्कार करच। कशार लगाय तो? गांजार लगाय तो केला पटकन। हासे सारू कोनी केरो, भजन हासे सारू नी, येन हासेर झालरच। सहज हसतो हसतो भजन रेचा, पण वात ध्यान रखाडा। सेवा भाया जलमेन आयो महाराज। हा, आणि पण रोज दाणी येऊन केला, बाई, आईची काय रोज येती? आणि रोज दाणी येऊन अवघड एवढी कसोच केन मला। अब हमार घर कोई काम करे, आछेचा, खेतच, ईच, शेच, पण हम भारा हिंडू कराचा, रोज दाणी बलायन जाणू घणो अवघडच ब्या। हा, बाई बोल मत, बोल मत। कारण कीर्तनी बडबड करील जो कोणी, बेंडूक होऊन येईल जन्मा। मग कोनी केलो पद्धत, थोडेसे का आपण, थोडेसे short but sweet. हा, कतराई भजन, सार रात भजन किदे म्हणजे भजन छेचा। शाळा शिकमेलो छेन भाऊ तू। हा, एक मास्तर कतरा मिनिटेरो पिरियड रचोरो? परेड, परेड। आधो तास। 35 मिनिटे रे वर। कारण जे आपण छेनी माइंड, हा, एक कॅप्चर करे शक्ती फक्त 35 मिनिटे रे वरच। नाही तर दन निकळेस तम भजन बोले, तम बोलो किधर, हम बोलो किधर, भजन येतो। महाराज वाचतात पोथी, सांभाळायला संग घेऊन येतात नाती, बसल्या बसल्या करतात वाती आणि पदरात माती। पोथी इंदम छेजा। हा, काही कुणशी वात तर पत सांभाळे। हा, तो इवच करताय। काय येतो, काय वात करतो मग? तमारो हायनुच भुला जाऊ। आतेर नार, हा, काही करेन ध्यान रखाडू। गांजा पील देनी आप कतरी घणा पीवो छो। हा, सेवा भाया महाराज, पेले अवतारेम भोपळा लगायो, बाई रोजदाणी केरतो, रोजदाणी, ध्यानेम रखाणू। हा, हायनु रोजदाणी केरतो, रोजदाणी राव घडेगो मा, रोजदाणी बलायन कोनी, घणो आव घडेगो। बाई, ए, इमाल बाई। खुश करा। महाराज, तो आळंदीन येतो कराय। परभाती जायचो रामपुरेमा, कोई कर बाई, रुयेन जरा जसं खरपेरचं निंदाळायचं। चाल। आपणे देखता कोळ लिये। रुण निंदाळायचं। बे, कचरा लगा मेलोस। कुळस पुडास। आछो छ। मार देखता मुंडो धोस। मुंडो धोलिये, घरेम जाय, चहा पिये, आणि चहा पितू पितू किये, कुण कुणच्या सोबत? बाई, हा, दुसर, मन घडी वात केरो छु। दुसर वात काई छ? कुण कुणच्या सोबत? कुणसे खेतेम जायर छ? तिसर वात। आणि चौथ वात रोजदारी काही देवाळो छ। अतरा केन घंटा भरो परेशान कर। आरती महाराज, पण म नायकेन आज जारी छु अंगाडीच्या ना, आतरी उळार का बेजार किती बाई मन। या अंगाडीत यारोच वो सेवा भायान बेजार किती। भोपळा तोडे नाव छो काई। ओके लाग या। लोक तो बाई 800-800 रुपया रोज पाड रीच कस निंदाळे। आणि भोपळा तोडेन काही देवाळो छी, घऊ कोनी मळेवाळो भ्या, रोजदारी ल्या। ओके लाग रोजदारी लो। हा, पण काही काही बाई रच चोटी। रच हो, हात मारच। आपण चालतो चालतो बुंदी तरी चोरी आहे। हा। हासे सारू कोनी वात, वात म्हणजे हमी अन तम केर सांभळचो। तम हमारो सांभळचो नी। अन म तमारो छो करन तमने म केहेनच चाय, अन तम मार छो करन तम सांभळेनच चाय। वाक्य ध्यान काढो। आत खादे म्हणजे प्रसाद रच। अन घर झल्ले की याडी काही वच? आतेर बुंदी घर झल्ले की काही कचोन? नुकती केनी वाढन कचोन। ओन वाढन केच वर प्रभाव कमी जाव। छोरी नांदगी, कतराई कष्ट करे तर कतराई नांदगी कि ओन प्रसाद छ। अन होटो आवगी की लोकस लिया ये चव्हाणेर छोरी वाढन लियाई। जून वात सच्ची। हाई वाढन मतलब इतना ही लेना चाहिए थाली में, फेंकना न पड़े नाली में। इतना ही लेना चाहिए थाली में, फेंकना न पड़े नाली में। हाई प्रसादेर करताणी महाराज एक भोपळा तोड लाईन घर लान काही फोडी, शेर भरो घऊ निकळो। याडी मरगी, सवार केला बापू पिसा गिसा काही छेनी। चार चार भोपळा द। हाई भोपळा महिमा पकायो, हाई पेले अवतारेर कथा, पेले अवतारेर। काळी नाळी लिदो रे अवतार मोती वाळो। हे महिमा तारी दुसरो अवतार सब्जलपुरेन। वा। महाराज, वो सूर्यवंशी राजा अंबरेर घरेन आणि याडी कुण येती? देवकी। आणि देवकी रे महाराज झापा भक्तीर कथा वगैरे खूप काही मोठी छ। सेवा भायार बाई पोथी काही साधी छ, पण बारकाईती वाचो, बारकाईती ध्यान द्यावं, माई मंत्र छ। हा, करताणी महाराज, महाराज राजा यवनेरो खंडन कीदो, खंडन कीदो छ। ए लाली लाली लिदो रे अवतार। लाली लाली लिदो रे अवतार। असो अवतारी पुरुष सेवा भाया करताणी वोरो भजन करेस, वोरो भजन करेस, भजनेती काळ टळच, विघ्न टळच, करताणी भजन म्हणजे काई साधा छे चा? हा, येन साधा मानेर छे चा? हा। अब लोक शिके वेगच भजन काई एंडे दाखल करच कोनी। हा। करण पवित्रच करताणी। भजा भजा रे मोती बाळे भजा रे। भजा भजा रे मोती बाळे भजा। ए भजा भजा रे। ए कामे माई रे काम लेलो भायारो नाम। जप करो सोम मिटा मनेरो भ्रम। कुणे माई तू पाप तारो हिये रे वजा। नाम भजा। भजा भजा रे। ओ मोतीवाळेर नामेन भजा। कामामध्ये काम, काही म्हणा राम राम। सामका बाई घर छोडेन कोनी। घर छोडेर गरज छे। हा, अन घर छोडन गे तो मनख्यान जमच काई? मनख्या ढेर कछ। संतोबा पवारेर सांभळे नी तम। हमार विजू महाराज को संतोबा पवारेरो। असो सताव कच ओर बापडीन। वो काई की, भेसीन खड ला, लकडी ला, पाणी ला, हाट ला। वो क, महाराजे जाय भेन काई? महाराजे जाय भेन काई? वो बापडीन विजू महाराजे सरीको गुरु मळो। वो के लाग बाई, का सतारो? काई वात हेगी तो महाराजे जाय कच। वो के लाग सवार वो थैली भरन मेल। अन ये जो को महाराज। ई केला भेसीन खड ला, पाणी परा, देख मन काम के तो महाराज जाई। ई केला वो महाराज, वठा थैली, निकळ। निकळ, खरंच, खरंच निकळ। अन निकळ गो आंग जावन होटो फरन देख। होटो मत देख, निकळ, संभाळूच केला बाल बच्चा। चले गो। अन वो तो महाराज येतो। महाराज कोण हेन काई धोती येती, काढ के लागो धोती। एकी धोती फाडन दी टकडा लुंगी कर नाको। एक लुंगी वन टेन दे दिनो, बाकी कपडा बाळ नाको। वा रे वा। आंघोळी करन गो, होटो आयो, कडकड, कडकड काकडरो, महाराज के लागो, भूक लागरी। लिंबेर पालेर गोळा वकाळ मेलतो। हा। एक गोळा महाराज खातो न एक गोळा संतू बापू वारे। खो के लागो गोळा। गोळा सामू देख। कतरा जीव लगाती ती। कतरा ही भांडतू तरी मनान बाटी खराती ती। हासे सारू कोनी करो, वाक्य ध्यान रखाडो। हा, संस्कृतमा घणो केतो बेसाळ कोनी, कारण मार संस्कृत व्याकरण मेलतो, कीर्तनेम चालच। आपणे माहिती छे का? वाक्य ध्यान रखाडो। विद्या मित्र प्रवासेषु आणि भार्या मित्र गृहेषु। एर मराठीमा अर्थ असोच, रोगेम मित्र रच औषधी। हा, भारच लेगे की मित्र रच कोण? आपण विद्वता। हा, मरेर बाद आपलो मित्र रच धर्म आणि घरेम खरो मित्र दोस्त पत्नी रच। पत्नी सरीको दोस्त जगेम छे। हा, बाकी किरी दोस्तानो मत रखाडो, पण हाई दोस्तानो तोडो मत, घरेम आचो र। ओनज म कूचू, wife is a life, no wife, no life. हा, देवीर भजन कराचा, घर जाताणी वन ठोकाचा। सगुणा, सगुणा काचा, घरी रीन झपकावाचा। हा। काई देवी पायवाळाच। असे सारू कोनी करो। अरे घरेर पत्नी तो हसत रेन चाय, वा माटी मारो नशीब। हा, wife is a life म्हणून। हमारी याडी गीत गिराणीती भुंडो दिसच, धाटो धाटो हिंडच। हा, बाई शिवीची हासे सारू कोनी करो, खरो का भ्या? हा। बाईरीन तमारी लढाई येती है नी? वच। हा, हमारी भी वच। हा, केरी बापेर सोगन खान कूचू म। हासे सारू कोनी, लढाई वच बाई। मनख्यारो गणोरो तम देखो, कतरी पोती वाचन करे, खूब आरक्षण, खरो को। शेर आंग उठच कुण, मार बाई क तम? आंग कुण उठच? बापडी उठच। पाणी तपावच बापडी क तम? बापडी। पाणी भेळदस बापडी क तम? टावेल लादस बापडी क तम? अन आंडरेल न दिनी तर मारच तम क कुण? भेन। म्हणजे अतरा करन वोनच पुन्हा मारेरो। भेन, तम चहा पिलेन मोकळे जाव, बाटी नंगाळ करच बापडी। सारी काम करच। अन आपणे सोबत कामेन कुण आवच? बापडी। खेते माईती आवगे, हारन जल्दी आंगाडी कुण सोवच? मनख्या। काम कुण करच? बापडी। काम मनख्यान जास्त का बापडीन जास्त? हा, पच हात पग मनख्यार दुखणू का बापडीर दुखणू? ना, नाही, हात पग केर दुखच? काई सुंगचा रे, लक्ष्मीच रे हो। हा, बाकीरी देवी देवता पच भजो, घरेम आचो र रे, वो हसत मुखे, सानंद सदनम सुहास्य वदनम भार्या च मृदु भाषिणी। हा, घरेम लक्ष्मी टके, पिसा टके, अन घरेम जर म हासे सारू कोनी केरो, जेरे घरेम लढाई वेती, कुटाकुटी हेते, ओर घरेम पिसा टके नी। देवी भागवतेर लक्षण। हा, देवी भागवतेर माई बी श्लोक छ संस्कृत। यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः। ओन आदर दो, ओरो मान दो। पिसा 10 रुपया जरी लाये, तो मार भेनेर हातेम दो। अन बाई, तम बी जतन करन रखाडो, न तो भाईन मत दो। अरे वा। हा, हा। न तो काई भाईन देदच, बुडा नाके तो रोतू आईनी, लडतू आईनी, माईर माई मसळा उकरच। मांगतू आईनी। आणि ये चोरच, आणि चोर बाई मनक्या काईच, बाईकन काई करच, सचोटी रच, हातो भजनेम भजन रच भेन मार। भजन कतराक बोल्या, कथा कीर्तन सांभळ रेचा, पॉइंट, पॉइंट चा, जीवन एक एक पॉइंट लागो। हा, बाई मनख्याकन कतरी हातोटी, काई करच, बाई मनख्या आपणेच खिसे माईर काढच। पण नडी आडी ना आपणेन दच कोनी, बाई मनख्या। म गाडी लिदो, मार घरेर मन 20,000 याजेती दिनी। मोठी आडीच करन दिनी मन महाराज, हप्तात भरेन छे करोनार काळेम। म कला काई करू, काई अगोच कला, म कला हप्ता अगोच पिसा। अन म लादू काई, म कला केर कांती मोठी आडी दच कला 5 रुपया टका ते। म कला मोठी आडी कानी पळत, पण दिठो पिसा मग, मार पिसा वळखाणी आवगे। कु आवगे, वो कमळेम दाबे वे। कत कत दाबे, मुंडी मुड पाय वे पिसा रच नी हो। मुंडी मुडपान मुडपान 20,000 लेलदो, गाडीर हप्ता भर नाको, आंग सोयाबीन आवगी, सोयाबीन वेच नाको, आताणी कन बेसगी, अन मन कुछ मोठी आडीर पिसा देत नी। म कला वो द्याळो कोनी। बुडाळू न कला वो लोकोर पिसा। म कला वो बुडायर छ। कोनी मोडबा मारे। म कला मार नाको तो घोरचे पण पिसा द्याळो कोनी। जन कच खरंच कोनी द्याळो। खरंच कोनी द्याळो। एक एक नोट चोरन गाडी निकाल। आपणेन कामी आवच। बघा, बाई घरी गेल्यावर थोडे थोडे खिशातून काढून घेती। वाक्य सांभळो। बाई माणूस थोडे थोडे खिशातून काढून घेती, पण नडी आडीला आपल्या नवऱ्याला देती। नडी आडीला नवऱ्याला देती। ती तुमच्यासारखं थोडं चोरून दारू पिती। वा। हा, अरे बाई मनक्या चोरच पण हातोटी रच, लक्ष्मी रच ओर हातेम। अरे वा। हा, करतानी भजन काई येतो? हा। बजा, बजा। ए, तम बी भूल जा रे छो काई, पिसा लेवाळ कोण काई तम? भेन, म खरो को, विदर्भेर भजन्या दाखल येऊन हुकारा भरेन लगाडूनी। अरे वा। काही बोले, कारण one man show रच। हा, वो दुसरेर आधार लेताणी काही, वो माई बोलना की मारो फिसक। तमने बोले, वतरा तो ध्यान रखाडो। हा। काई गो? जायच काई घरे? जायच काई अगदी? अहो महाराज, उत्तम महाराजेन मालम छ। ये भजन्या लाणो म्हणजे पिती गावडी लवारा घेचल लाय। सेना अनुभव जे जे भजन्याच। चालली रे। आयोच। आता निकळो। हा। सुटो महाराजेर नादी। हा, कसो छ मन करा अवघड छ। कारण ट्यालीन उटी लागी, मुंडीन कतराई जोर काढेल। बरी जाशी ट्यालीच मुंडी खराब आहे की मुंडी। ट्यालीन कोनी, मुंडीन कोनी जाय दिनी आंगी। मग ट्यालीरो न मुंडीरो केरो छू। हा। असे सारू कर कर। भजा भजा रे मोती राम, भजा भजा रे मोती साधू संत देवाई, शुद्ध करता मन, लगा भजने माही। 84 मन को पद भोगी सदा, नामे भजा। भजा भजा रे। साधू संत जता जतान केगे, नामेन भजा, न तो 84 फेराम आपणेन सजा भोगणू लागे, भोगणू लागे। नामे कन चार मुक्ती, हलो करी स्मृती। पाप भरा लागे ती, नामे बिना छेनी शांती। लाखो जीव तरगे अनुभव ताजा, नामेन भजा। भजा भजा रे। शिवदास महाराज मार दोषा देगा। आजो प्रभु सेवा का, सेवा भोगो बालक। संकीर्ती रो जगे माही लगाया भजा, नामेन भजा। भजा भजा। करतानी सेवा भाया रे महाराज। हा बा। आपण देवेर लार लागरे छा। पण सेवा भाया जन्मे नाव गो गावडी चराय वगैरे वगैरे शिरा घोट नाको महाराज हमार के दिने। हा। वरे नंतर देवी ओर लार लागी। जरूर। देवी हो, लार लागी। सेवा भाया के लागो भक्ती करेवाळो कोनी। आणि याडी भक्ती करनी तो खेलेवाळो कोनी, धुजेवाळो कोनी, नाटकी भक्ती जमेवाळो कोनी। खेळणो धुजणो म्हणजे भक्ती छे इता। जरा विज्ञान युग छ, जरा आखी वघाडन भक्ती करो। अंधश्रद्धा छोडो। तमारा बेटा करन माफी करन केरो छु म। अरे वा। हा। आंधळी भक्ती मत करो। सेवा भाया खेलो कोनी, धुजो कोनी, सेन मालम छ। हा वा। सेवा भाया के लागो, एक कडी बोलून कार्यक्रम सुरू का? भक्ती करू छु तारी सवारी। हा। बंद कर दो काय? टाइम है। बेन, बेन, बेन। हा, एक कडी बोल देसु। आणि पुन्हा हमार महाराज बोले। काई छे आनंदेती साडो। हा। बोल्या, कसं थोडा तो। भक्ती करू छु तारी माता सवारी। भक्ती 14 पिढीरी, सीता डोंगरी सतभारी। तू जगो तुम्हारी वे चालू करी, सेवा भाया केरो, भाया करो रे, जगा जमीन माळानी भांगारो रे। भाया केरो रे। बापू केरो रे। ए, भक्ती करू तारी, माता माला मारी। कुटा मुंगरी सतभारी, भक्ती 14 पिढीरी। तू जगो मात मारी, हे जगो खरी, सेवा भाया केरो। बापू केरो रे। कारण भक्ती छ। हा। कारण बुद्धि बड़ी चतुराई बड़ी, देह में ममता अतिशय लिपटे है, ज्ञान बड़ा धन धाम बड़ा, जग में करतूत प्रगटे, गजबाज हजार तो मंदर इंद्र समान कौन घटे। मानो एक हरि की भक्ति बिना सुंदर नारी की नाक कटी है, सुंदर नारी की नाक कटी है। सेवा भाया मांगो, पण आस भक्ती मांगो। हा, करतानी उकेला मन दुसरी भक्ती मांगेर गरज छे। हा। काही गरज छे का? मार्ग कळेनी, मार्ग दखाडेवाळो छे। हा, कारण वोन वोरे मार्गेती चाला, आपणेन मार्ग कळेवाळो छे, करेवाळो छे। करतानी अशा प्रकारेरो सेवा भाया भक्ती मांगो छ। हा, हमारा कार्यक्रम हम आता स्टॉप कराचा का की पुन्हा बोलेवाळ छ, पाणी शितोडा आरे छ। करतानी कळा जाय भिया भायाच कसोळा। संदे कला जाना ते सोरा। आहा, आहा, आहा। कळा जाय भिया भायाच कसोळे। कळा जाय ज्ञानी भायाच कसोळे। ए, साई शास्त्र गज सर्व घटी देवा। कने कने भरो लेले अनुभवा। निष्काम करो सेवा आब कड कसोरा। सदा सदा देव कसोरे। धीरे रे। संदेश एक कळेवाळो छे चा। तम देखो, सात बारा आपणे नामेती रे दा, पण खेते मायरो पाणी पानाड्यान कळस। अरे वा। खेते मायर पाणी पानाड्या। हा, घर आपणेन बांधेच, प्लाट आपणे, पिसा आपण, सिमेंट रेती आपण, पण सला इंजिनियर लेणू लागस। जरूर। सला इंजिनियरेरो लेणू लागस। जसं परमार्थेन सला संते लेणो, संते कन जान बेसोन बाजू मत धासो। आपण संते कन बेसानी, याडी बापे जवळ असून, एका घरात असून जवळ कधी बसत नाही, एका घरात असून जवळ कधी बसत नाही। बाप आणि लेक संग जेवताना कुठं दिसत नाही, कुठं दिसत नाही। सोबती रे कोणी, संगत रे कोणी, करतानी बाजून धासरेचा, बाजून धासरे। घडे घडे मा छोटा निरमाळा। ए, अरे ज्ञानेरी वो बाबेची काजळा। विवेकेरे हातेती घसोर। घडे घडे मा जोता निरमाळा। आदा ज्ञानेरी वपा बेटीचा काजळा। अरे। विवेकेरे हातेती घसो र। हा। करताना ये भजनेबद्दल सर्जेराव रघुनाथ चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य, गाडी उतार तांडा, इंदू सामती 51 रुपया, 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद, सेवा भायार आशीर्वाद। पच कूछू, थाम जसे मन अतरा भजन बोल दे। पण तूच केद। हा, बोलेर शिक बेटा, बोलेर शिक। बोले वाळेर जो कोणी काई करडी वो कच कच। अरे हाव नी। हा। बोलते रो। अरे वा। थांब, पच क, पच क, टाइम। हा, हा, हा। पिसा लेल। पण मार मोकळो काढ मार। हा। काई छे मार हाते? बाटीरो मालक छु। हा, चालो, वाक्य कडी सांगो। घटे घटेम ज्योत निर्मळ, पण अज्ञानेर बेठीच एक करो महाराज। हा, ज्ञान ढाकन रखाडो आणि अज्ञान वगाडो करो। देह दान ढाकन रखाडो। हा, देह दान ढाकन रखाडो। पेर नाकी की जनच करते नी महाराज। आपण पेरेवाळाच पण रासन कुवच। रासन बराबर हुई तो निकळच। हा, आणि रासन न हुई तो वगाडो पडस। अरे वा। करतानी केच, half knowledge is a danger. हा। Half knowledge is a, मन शिक्षण छेचा, मार सरीको जमाई सासरवाडीन चलेगो, अज्ञानेरो। हा। सासरवाडीन चलेगो, ओढती जो कोणी साळेरो पत्र आयो, सासून लागो जमाई घणो शिकेच, वठाई चिठी जमाई कर दिनी। अब जमाईन के देणो नी, हाफ नॉलेज मन आये नी, वो दिठो। जमाई, अन जमाई हनू करे, सासू। अन सासू हनू करे, पण शेजाणी इंदूर संघटनारच। शे रोयन लगी, रोतू रोतू सारी तांडो गोळा आयो कोनी। 2 घंटा पर असो डोकरा है, रोवतो कठा ताणू कामेन जायचं काढो भार। पण काढ्या केन। वन केला तू का रोरी, ऊ रोरी, ऊ रोरी, ऊ रोरी, हसेप मत जाओ। शेवटी वर सासून विचारे, का रोरी? जमाई रो रोज करे। जमाईन विचारे, नायक तम का रोरे? मन वाचतोय नी करन रो रो चुटा। अरे चंडाळ अंगाडी केदनी रे। घटे घटेमा ज्योत निर्मळ। विवेकेरे हातेती घसो र। अध्यात्म ज्ञानेरी लगाल शक्ती, अंतःकरण बुद्धी मनात शांती, समेती डावा भगोर। शिवदास के सतसंगाचा, भगतीरो प्रकरण हाता, विषय भोगे मत फसो। शिवदास केरो करा सतसंगाता। पण तू करेच। हा। भाव भगतीरो पकडन हाता। अरे। विषय भोगे मत फसो र। हा, कारण पुढे भक्तीने धरिले हाती, मागे ज्ञान वैराग्य धर्म येती। कारण आपण आपल्या माणसाचा हात सोडू नका. आपण आपल्या माणसाचा हात सोडलं तर दुसऱ्याचे पाय धरावं लागतील. म्हणून आपणे मनक्यार हात सोडायची करतानी अतरा बोलतो सेवा समाप्त करू छु. जय सेवालाल, जय ईश्वर, जय गोर, जय गोर. हॅलो. आचो विचार आपणे मुंडाक महाराज मांडे, तम शांततेती सांभळे.